बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। फ्रेंड तव्हां असांजो चैनल ॾिसी रहिया हो इख़लाक़ वॉइस टीवी। फ्रेंड असांजे चैनल में तव्हांखे दिलि जी गहराइयुनि सां अस्सलामु अलैकुम। फ्रेंड दुआ आहे परवरदिगार खां तव्हां सदाईं ख़ुशि हूंदा, आबाद हूंदा। अल्लाह तव्हांखे हर मुसीबत ऐं बीमारीअ खां पनाह में रखे। अल्लाह तव्हांजूं दिलि जूं नेक मुरादियूं पूरियूं अता फ़रमाए। फ्रेंड अॼु जो मौज़ू असांजो वताए फ़क़ीर जो आहे। ॾियणो हूंदसि त पाण ॾींदो। हिकिड़े ॾींहुं वताए पाड़े में हिकु घर ॿाहिरां ॾुध वठणु, ॾुध मतिलबु खीरु, ॾुध वठणु वियो त घर अंदरां आवाज़ु ईंदो ॿुधाई त ज़ाल मुड़ुस खे चई रही हुई अरसे खां औलाद लाइ पिया सिकूं। हल त कंहिं औलियाह ते हली बास बासियूं त मन का झोली भरिजे। एतिरे में वतायो बि संदन अङण ते अची पहुतो ऐं माईअ खे चयाईं, भेण, हू जेका तुंहिंजे कुकड़ वलर बचन सां पई चुगे उन कहिड़ी पीर ते दुआ पिनी या बांस बासी हुई जो एॾो वलर बचन जो पोयां अथसि। माई वराणियो, फ़क़ीर, कुकड़ियूं बि का बांस बासींदियूं आहिनि छा? फ़क़ीर वराणियो त मुंहिंजी अधी। पोइ तूं छो पई पाण ऐं मुड़ुस खे हाई में हणी? माठ करे पई अल्लाह अल्लाह कर। हू कंहिं वॾेरे वांगुरु पर मतड़ियो कोन्हे जो कंहिं ॿिए जी सिफ़ारिश ते धन या औलाद ॾे। जे ॾियणो हूंदसि त पाण ई ॾींदी।